हेलो दोस्त लोग, कैसन बानी। आशा बा कि आप लोग बिल्कुल स्वस्थ बानी और खुश बानी। तो चलिए बिना देरी के ये वीडियो स्टार्ट करतनी। ई है दूध जौन के हम बिना दही जमौले ओकरे दूध के मलाई से ही हम घी बनाए। तो देखी दूध के हम अच्छे से बॉयल करतनी। दूध के बस गरम ना करे के बा, एक ही उबाल में बंद ना करे के बा। पहले ओके अच्छे से उबाल लेवे के बा, गरम कैले के बाद, ताकि जितना भी पानी रहे सब जल जा और बचे बाकी दूध। तभी तो अच्छे से मलाई आई। और जेकर हम लोग घी निकाला लाई तो देखी हम ऐसे गरम करतनी, ठीक ना। अब दूध लगभग में गरम हो गई बा। तो अब हम एके नीचे उतार लेतनी। 5-10 मिनट एके ऐसे छोड़ देना ताकि भाप बा जौन बाहर निकल जा, ठीक ना। और ओकरे बाद से हम ले एक ठो ड्रम जौन आप लोग के अभी हम देखा तनी। देखी डब्बा टाइप में बा, तो नीचे से खुला बा, उसे हम ढक देम ताकि जौन भाप बन के उड़ी वो साइड डब्बा के साइड में इकट्ठा हो जाई और पानी के रास्ते नीचे निकल जाई पानी बन के, ठीक ना। यही सब प्लेट से ढकले से ई हुई कि फिर से दूध में ही गिर जाई। देखी हम ढक तले बनी इतना अच्छे से। अब देखी हम 5 घंटा बाद एक निकाल तनी, हटा दे तनी। अभी आप लोग देख में कितना अच्छा मलाई निकलल बा, ठीक ना। देख सकेनी इतना अच्छा मलाई निकलल बा, प्लेट से ढकले पे ना निकलल रहता इतना अच्छा मलाई, ठीक ना। देखी अब अलग कटोरा में वो मलाई के हम निकाल लें। अच्छे से मलाई चारों ओर से निकाल ले एक बार, ठीक ना। आप लोग देखी हम कितना मलाई इकट्ठा कैले बानी। वो यही तरह से दूध से ही सारा मलाई निकलले बानी। देख लें अभी आप लोग के हम दिखाओ तो नहीं। चैनल के पसंद आवे तो लाइक और सब्सक्राइब जरूर करी आप लोग, ठीक ना। तब तो अच्छा अच्छा वीडियो आई। तो देखी घी निकल गई बा, मलाई निकल गई बा। और अभी एक और तरीका बा जेके आप लोग दूध के गरम करके ठंडा कैली, फिर ओके फ्रिज में रख दी। फिर फ्रिज में जालीदार ढक्कन से ढक के रख दी और फिर 6-7 घंटा बाद निकाली ओके। ओमे तो और अच्छा मलाई आवला फ्रिज में, लेकिन सबके घरे फ्रिज ना होला, यही लिए हम डब्बा वाला स्टाइल बतौनी ही। देखी इनमें बस घी दिखता, ठीक ना। ये तरीका से भी आप लोग का कह सकेनी कि जो मलाई बा ओके बाहर निकाल ली, ठीक ना। देखी अब मलाई निकल गई। अब हम बनाई मलाई के घी। तो चली तैयार हो जाए घी बनाए खातिर। तो आप लोग के रखे के बा कढ़ाई, तो हम कढ़ाई रख दले बनी, गरम हो गई बा, ठीक ना। अब देखी जब मलाई में डालब तो मलाई पिघल के पूरा गीला हो जाई। आप लोग देख सकते हैं कितना अच्छे से मलाई पूरा पिघल गई बा। अब जैसे जैसे पिघली वैसे वैसे घी निकली, ठीक ना। आप लोग के अच्छे से आराम से ओके चलावत रहे बा ताकि नीचे भी ना पकड़े और चारों साइड में भी ना पकड़े, ठीक ना। अब देखी इतना 5-10 मिनट बाद हल्का हल्का घी दिखे लगल, ठीक ना। आप ऐसे ही चलावत रही। घी बहुत काम के चीज़ होला, वो घर के बिल्कुल शुद्ध घी तो और भी काम के चीज़ बा। देखी अब और 10-15 मिनट बाद और भी अच्छा हो गई। देख ली आप लोग देख सकेली। हाँ, बहुत तेज़ आंच में नहीं करे बा, ना ही बहुत धीमा आंच में करे बा। आप लोग के मध्यम आंच में हल्का हल्का चलावत रहे बा, ऐसे करे बा। देखी घी का रंग जैसे जैसे घी निकला था रंग बदलत जाता। अब देखी कितना सुनहरा कलर आ गया बा। अब लगभग में हो ही गई बा, ठीक ना। बहुत लोग तो इतना ही पे निकाल देना, जेके घी के ऊपर का जो एक्स्ट्रा पार्ट बा ओके चीनी में या गुड़ में मिला के लोग खाना, ठीक ना। तो वो घी बहुत देर तक बहुत ज़्यादा दिन तक ना रह पावला, ठीक ना। अगर घी के ज़्यादा दिन तक रखे के बाद एक कलर के करे पड़ी। देखिए आप लोग घी हो गई बा। अब हम गैस के बंद कर दिले बानी। अब ठंडा करब, ठीक ना। जब ठंडा हो जाई तो हम लेब एक ठो डब्बा जौन में पहले से घी रखे नहीं। देखी ये डब्बा बा, जहाँ तक देखा था ना घी के चिन्ह वहाँ तक ले घी निकल लेला नहीं, लेकिन आज ही कोनो काम से हम वो लेला नहीं है। अब आप लोग के लेग बा एक तरह से चाय छन्नी और एक और बर्तन लेग बा जेकरे सहायता से घी के छान छान के इमे रखे के बा। घर के घी तो और शुद्ध होला और आप लोग एकर कई इस्तेमाल कर सकेनी। घर के घी पूजा पाठ में शुद्ध रहला और दवाई के लिए भी इस्तेमाल होला। वो देसी घी तो बतिया ना पूछी आप लोग, देसी घी बड़ा मुश्किल से मिलला। यही से दूध मिला तो आप लोग दूध लेके घर पे ही मलाई से घी निकाल ली। बाना आसान ट्रिक, वो बिना दही जमावे के ही आप लोग दूध से ही ऐसे घी निकाल सकेनी। दही जमौले के झंझट से फिट फ्री बानी आप लोग। देखी अब हम पूरा घी निकाल लानी। देखी आधा डब्बा ले घी निकलल बा। बाना मज़ेदार टिप्स।
अब थोड़ा ठंडा हो जाई तब ओके बंद करके रख दे। आशा बा पसंद आई हुई वीडियो। आप सभी लोग के धन्यवाद देख ले खातिर।